शौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं शौं नमः। ॐ शौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं शौं नमः। ॐ शौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं शौं नमः। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं शौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव ॐ शं शरवणभव ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव ॐ शं शरवणभव ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं
श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव ॐ शं शरवण भव ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ शं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं
नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं सरवण भव ॐ सं सरवण भव ॐ सं सरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं सरवण भव ॐ सं सरवण भव ॐ सं सरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं
क्लीं क्लौं सौं नमः ॐ सौं सरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं सरवण भव ॐ सं सरवण भव ॐ सं सरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं सरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं ॐ सौं शरवण भव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः ॐ सं शरवण भव श्रीं ह्रीं